तो जय जोहार संगवारी, हमन झोलटू टूरा मन ला काम बुता नइ हे जी, काम बुता नइ हे। ददा ह खिसियात हे जी, पढ़ लिख के बैठ गे ने, काम बुता नइ हे। तो संगवारी हो, आप सबो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, स्वागत हे मोर नवा वीडियो में संगवारी हो, काबर कि मोर वीडियो बहुत दिन के बाद आथे संगवारी हो, काबर कि संगवारी हो, मैं बहुत धुरिया नहीं जा रहे हूँ संगवारी हो, ऑस्ट्रेलिया वगैरह नहीं जा रहे हूँ, विदेश वगैरह नहीं जा रहे हूँ भैया। तो संगवारी हो, मैं है ना मिस्त्री मन संग काम करे बर जा रहे हूँ संगवारी हो, मोर रोजी दिहाड़ी वाला संगवारी हो, मजदूरी दिहाड़ी वाला है ना। तो संगवारी हो, अभी के नज़ारा मतलब अभी के बात ऐसे है संगवारी हो कि हमन ना आनंद बाबू संग दोनों कोई जाथन संगवारी हो, टोरी बिने ले एकदम मस्त वाला झकास वाला। आप मन देख सकते हो संगवारी, एकदम झोला पकड़े हन यार, है ना। तो संगवारी हो, का दुख लग उठे संगवारी हो, बहुत दिन के बाद में आप मन से मुकाबला होथे, मतलब मुलाकात होथे संगवारी हो, एकदम तेल लगा के वाला। तो संगवारी हो, चलो अपन वीडियो आखिर एकदम मस्त वाला बने रहो संगवारी। दिखाबो हमन टोरी, हमर दहा के टोरी कैसे फरथे और कौन सा पेड़ में फरथे संगवारी हो टोरी। तो चलो भाई, बिना बकवास करे और बिना देरी करे, ना ना कुछ बोल दे, बोल दे तोर संगवारी मन, तोर लइका मन ला। कुछ नहीं बोलस? काय नहीं बोलस? या यूट्यूब में आही। यूट्यूब जानथस? यूट्यूब जानथस? हाँ, यूट्यूब में आही। तो चलो संगवारी, बिना बकवास करे, बिना देरी करे, चलो भैया, एकदम वीडियो रखते हैं, एकदम कंटिन्यू मस्त वाला, झकास वाला। तो चलो भैया, मिलबो हमन जहाँ टोरी बिनबो वहीं। तो संगवारी हो, हमन कंटिन्यू चलत हन, आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर साइड के नज़ारा आप मन तो जानत हो संगवारी हो, बस्तर के गांव में एकदम डोंगरी पहाड़ी एकदम घर तीर रथे संगवारी हो, है ना। तो ऐसे टाइप के नज़ारा है भैया, हमन दोनों कोई आनंद साथ में जात हन, आनंद पीछे पीछे और मैं आगे आगे जाता हूँ यार। का करूँ, डौकी नखरा वाले काम बूता करे नहीं, घर में बैठ के करथे चारी, डौकी नखरा वाले। ऐसे टाइप के नज़ारा है भैया। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं टोरी वाला पेड़ में संगवारी हो, एकदम मस्त वाला और झकास वाला संगवारी हो, आप मन देख सकत हो। हमर आनंद बाबू ये साइड झोरा पकड़ के खड़े हे संगवारी, एकदम बिना एकदम रेडी है, तैयार है। तो संगवारी, आप मन ला बताना चाहूँ संगवारी हो कि टोरी वो वाला पेड़ में फरथे संगवारी हो, कते वाला पेड़ में फरथे यार, मैं गल नहीं जानूँ। ऐसा बात नहीं है संगवारी हो, टोरी महुआ वाला पेड़ में फरथे यार, पहले महुआ गिरथे, ओकर बाद में टोरी फरथे संगवारी। अभी टोरी के सीजन है, धाँय धाँय मस्त वाला भैया। लेकिन हमन तो टोरी पेड़ में पहुंच गए संगवारी, लेकिन यहाँ टोरी एक भी नजर नहीं आथे यार। लागथे हमर टोरी ला कोई बिन गिसे, बैगा गुनिया करा जाहूँ पूछा ला कौन बिने है ना, सब पता चल जाही भैया। पर ऐसे तैसे तो संगवारी हो, टोरी मन ये देड़तराहन बड़े रथे संगवारी हो, अभी के टोरी। तो संगवारी हो, पहले बहुत बड़े बड़े रहे संगवारी हो टोरी। हमर दादा बतात रहिस हे भैया कि हमर जमाना में बाबू, यह बड़े बड़े टोरी, यह चाकर चाकर टोरी, यह लंबा लंबा टोरी, एक ठक टोरी है संगवारी हो, एक ठन बीजा ह, एक डाली हो, एक टुकना हो, ऐसे कह के कहत रहिस हे भैया, हमर दादा कहत रहिस हे। तो मैं तो नहीं जाना भाई, वो समय तो मैं होइच नहीं रहे, तो मैं काल जानूँ, है ना। तो हमर दादा बतात रहिस हे, बाबू, हमन तुमर अड़कन रहा, तो टोरी अड़कन बड़े बड़े रहे, अतना चाकर चाकर रहे, अतना लंबा लंबा रहे, ऐसे बतात रहिस हे भैया, तेला मैं सुने रहे हूँ, है ना। तो चलो भैया, हमन ये टोरी रुख में तो आ रहे हैं और हमन दूसरा वाला टोरी रुख में जाते हैं, एकदम मस्त वाला, झकास वाला, इस साइड और वो पार में और है संगवारी। आप मन देख सकते हो संगवारी, ये गुडरा नजर आथे संगवारी, एक तो गुडरा के वो पार में और टोरी पेड़ है संगवारी, उस साइड हमर और टिकरा है। तो वो साइड के नज़ारा दिखाबो भैया, एकदम मस्त वाला झकास वाला। तो आप मन दतुन ला घिस के मुंह कान धो के डीजे ईयरफोन चालू करके वीडियो के आखिर तक एकदम मस्त वाला बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन महुआ रुख से कलथी मारे संगवारी, और आप मन देख सकते हो संगवारी, पूरा ढाई ढोसाई करे संगवारी, 2.5 एकड़ बर ढोसथे संगवारी, काबर कि यहाँ मड़िया बोवे करे संगवारी, मड़िया ला आप मन देख सकते हो, पेज बनत हे मड़िया ला, है ना। तो संगवारी हो, यहाँ पूरा ना लकड़ी ले इकट्ठा करिन संगवारी हो, उसके बाद में पूरा जलाए दिन संगवारी, आप मन देख सकते हो संगवारी, ऐसे टाइप के नज़ारा है भैया, पूरा जलाइन और ये पूरा काला काला हो गइस हे, नांगर फांदी संगवारी हो, तो मड़िया एक तरफ होई संगवारी, है ना। तेकर वजह से संगवारी हो, एला ढाई ढोसथे कथे संगवारी हो, हमर डहर के लैंग्वेज में, भाषा में, जो भी हो। और हमन आगे निकल गए हैं संगवारी, एकदम मस्त वाला भैया। हमर पीछे पीछे आथे आनंद बाबू। सुरता के डोरी मा फांस डारे मोला, हाय रे निर्मोही दया आवे नहीं तोला। चल मया के सुघर जिनगी बसाबो। ओ ला ला ला। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं ए साइड के महुआ पेड़ में संगवारी हो, टोरी बिने बा। एकदम मस्त वाला संगवारी हो, आप मन देख सकत हो, ऐसे टाइप के लोकेशन है भैया, ऐसे टाइप के नज़ारा भैया। इस साइड पूरा पहाड़ी पहाड़ी डोंगरी डोंगरी है संगवारी हो। और ये मन सब महुआ पेड़ हरे, सब नहीं संगवारी हो, कोई कोई ये आसपास में है महुआ पेड़। और ये भी वहाँ पड़े संगवारी हो, लेकिन टोरी नहीं दिखत हे भैया। हमर टोरी ला कोई और बिन के रेंग दिने संगवारी हो, हमन लेट से आ गए हैं। का करूँ संगवारी हो, गए दुख लागथे मोला, है ना। तो ऐसे टाइप के नजारा है संगवारी हो। हमर आनंद बाबू कुछ बोलथे यार टोरी के बारे में, का बोलत रे बाबू, बता दे। बेंदरा खाइसे टोरी। हाँ, बाबू कहाथे संगवारी हो कि बेंदरा खाइसे हमर टोरी ला। रुक संगवारी, बेंदरा मन ला बताथंव, आन दे फिर। ऐसे टाइप के नजारा संगवारी, पूरा छील छाल के सत्यानाश कर दिने और रेंग दिने संगवारी हो। आप मन देख सकत हो हमर डारा बूटा मन कैसे तोड़ दिने संगवारी हो बेंदरा मन। हमर साइड बेंदरा बहुत है संगवारी हो, काय कहूँ संगवारी हो, गए दुख लागथे भैया, फसल मन ला नुकसान कर देथे, है ना। ऐसे टाइप के नजारा है भैया, मोला गए दुख लागी संगवारी हो। तो मैं अभी घर जाहूँ यार, का करहूँ, तो टोरी वोरी तो है जने भैया, माँ गारी देही, तो टोरी वोरी बिन के नहीं लानो कहिके, का करहूँ। तो जाहूँ अभी घर मस्त वाला भैया, झकास वाला। और गए संगवारी हो, वीडियो के आखिर तक एकदम मस्त वाला बने रहो संगवारी, तेल हरदी चुपड़ के एकदम झकास वाला, है ना। तो संगवारी हो, अभी हमन टोरी पेड़ से कल्ठी मारथन यार घर। आप मन देख सकत हो संगवारी, हमन टोरी कतिक बिने, बाबू बता दे तो। कतिक बिने बता ना। कतिक बिने? कतिक बिने? हाँ, तो टोरी तो रहिसे नहीं यार, तेंगला। टोरी तो बेंदरा मन खाए दिन का। तो भैया, तो काला बिनबो। तो संगवारी हो, अभी तो हमन घर जाथन। का करबो संगवारी हो, टोरी ल तो पूरा बेंदरा मन खा के सत्यानाश कर दे रहिन। तो भैया, अभी हमन घर कल्ठी मारथन एकदम मस्त वाला। तो संगवारी हो, हमन वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो, एकदम मस्त वाला झकास वाला संगवारी हो। तो मिलबो संगवारी नवा वीडियो में मस्त वाला संगवारी, तेल हरदी लगाए के हमन। तो संगवारी हो, वीडियो के आखिर तक बने हव ते, देखथव ते, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद संगवारी। आप मन ला घोलन घोलन के पाँव परत हव संगवारी हो। और चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करो और लाइक वाइक करो यार, वीडियो अच्छा लगे तो, है ना। तो चलो भैया, तो संगवारी हो, मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।